कैसने प्रभु जी मोर पूछताड़ी सिया हो मैया, पूछताड़ी सिया हो मैया, गिरता नैना मासलो। नमस्कार, हमरा साथे बानी पूनम शर्मा जी, भोजपुरी के एगो ऐसन कलाकार यहाँ के बड़ा सम्मान कइल जाला भोजपुरी इंडस्ट्री में। आ यहाँ के गाना रुआ सब जब सुनले हो खब, उ गाना के जब हम चर्चा करब तो रुआ भी कहब कि वाह, ऐसन कलाकार के तो हम ढूंढत रहनी है। तो हमरा साथे बानी पूनम शर्मा जी। यहाँ के सबसे बड़ गाना सबसे ज़्यादा चर्चा में रहल कैसन बाड़े लक्ष्मण देवरवा। हमरा साथे पूनम शर्मा जी बानी। सबसे पहले पूनम जी स्वागत बा। बहुत बहुत धन्यवाद अपने के, और जितना भी दर्शक देख रहा बानी सबके बार बार प्रणाम पूनम शर्मा के ओर से। और सबसे बड़ गाना आज भी लोग हृदय में रखेला, हर मंदिर पर बाजेला, कैसन बाने लक्ष्मण देवरवा। 2 लाइन पब्लिक सुने के चाही जरूर। एकदम। कैसने बाड़े लक्ष्मण देवरवा, कैसना प्रभु जी मोर, कैसने बाड़े लक्ष्मण देवरवा, कैसने प्रभु जी मोर, पूछताड़ी सिया हो मैया, पूछताड़ी सिया हो मैया, गिरता नैना मासलोर, पूछताड़ी सिया हो मैया। अच्छा पूनम जी, जब ये गीत रुआ गईनी लागल रहे कि इतना बड़ा हिट हो जाए? जी ना, हम कबो सोचले ना रही। जिस समय हम गई नहीं वो समय तो हम शायद ये भी ना जानत रही कि स्टार के कहल जाला जी। और एल्बम में बहुत सारा गाना रहे, लगभग 7-8 गो भजन एंगल म्यूजिक से आई रहे। तो जिस समय हम गावत रहनी तो हमके ऐसा ना लगल कि कोनो भजन बाज सकेला, हमरा ही कुछ भी अंदाजा ना रहे ऐसा। लेकिन श्रोता लोग के प्यार आशीर्वाद मिलल, रवा लोग के आशीर्वाद मिलल। अच्छा, अभी लगातार का चल रहा बा? भजन ही चल रहा बा या कुछ और भी? एकदम, जीवन जब तक जीवन रही तब तक भजन ही चली। काहे कि भजन से ही प्यार मिलल बा तो भजन ही चली। बहुत सारा भजन आवे वाला बा, बहुत सारा भजन आई। अच्छा, हर कलाकार से लोग लोकगीत और कजरी, ठुमरी, चैता ये सब भी सुने के चाहेला। का लोग के सुने के मिली या सिर्फ भजन ही आई आगे भी? हमके तो ऐसा ना लागेला, काहे कि कोने भी मंच पे लोग फरमाइश भी ना करेला कि काहे कि सब लोग जानता हमरा के कि हम का गावे नहीं, तो फरमाइश भी ऐसा ना आवेला। भजन पब्लिक रुआ के भजन सम्राट के उपाधि देले बा, का कहब वो पब्लिक के? का कहब, बहुत बहुत धन्यवाद अपने लोग के, और ऐसा ही आशीर्वाद प्यार बनैले रही जब तक जीवन रहे। सिनेमा में कोनो गाना आवता कि ना? भोजपुरी में बड़ा डिमांड रहेला, जे भी अच्छा हिट देला ओकर डिमांड सिनेमा में बड़ा हो जाला। अपना लगे सिनेमा इंडस्ट्री से फोन आवता कि ना? सिनेमा में तो बहुत पहले ही फोन आई रहे, जब लक्ष्मण देवरवा जिस समय हिट भइल रहे फोन तो आइल, अभी भी आवेला। लेकिन हमरा ओर से चाहे हस्बैंड के ओर से भी कोनो आदेश नहीं है कि गावल जाओ। वो सब मतलब बहुत ज़्यादा के इच्छा नहीं है जी ना, ईश्वर के भक्ति काफ़ी बा एकदम। अंत में चलते चलते अपना पब्लिक खातिर, श्रोता खातिर का कुछ कहब? कौन कौन गाना आवता, कौन कौन भजन आवता, चलते चलते बता दें। बहुत सारा भजन हमारा आ रहा बा यश रंजय फिल्म के माध्यम से, बहुत सारा भजन आइल बा यश रंजय फिल्म से, तरंग म्यूजिक के माध्यम से, और FD भक्ति पे रहुआ से भी देख सकता नहीं, फटाफट म्यूजिक के माध्यम से, हमारा अपन चैनल यूट्यूब पूनम शर्मा ऑफिशियल के माध्यम से। हमारे चैनल पे एगो गाना आइल रहे भजन, फटाफट म्यूजिक से हमारे को भजन आवता, कैसन बड़े लक्ष्मण देवरवा 2 हो, कैसने बड़े मोर लक्ष्मण देवरवा, हाँ कैसने बड़े मोर लक्ष्मण देवरवा, खबरवा तनी कहाँ हनुमान हो, खबरवा तनी कहाँ हनुमान। ऐसे ही प्यार देत रही पूनम शर्मा जी के, ढेर सारा सम्मान और आदर आप सब दहले बानी। आगे भी जौन गीत आवे ओकरा के ऐसे ही प्यार देते रही। तो पूनम शर्मा जी के आज बातचीत कैसन लागल कमेंट करके बताई। अगला वीडियो में कुछ और, तब तक खातिर नमस्कार।